नमस्कार जय जगन्नाथ शकुंतला ट्यूटोरियल को आपण मानक आंतरिक स्वागत मु प्रियंका रथ यही चैनल रे आपण माने यूजीसी नेट जेआरएफ एसएसबी टीजीटी पीजी और भारतीय प्रशासनिक सेवा एवं पीएचडी तथा समस्त ओडिया प्रतियोगिता मूलक परीक्षा पे उपयोगी पाठ्य सामग्री और सहज व्याख्या पाई परिबे। हमर लक्ष्य सहज शिक्षा सठिक प्रस्तुति निश्चिंत सफलता। तेणु आम चैनल टी को लाइक शेयर एवं सब्सक्राइब करी आम सह जोड़ी रहंतु एवं कमेंट माध्यम रे जणांतु आपणकर जहाँ डाउट अच्छी सब मु क्लियर करदेवी। आज विषय वस्तु उपरक आलोचना करवा। आज विषय वस्तु कौन ना आमर ओडिया भाषार ध्वनि अधा थिला ओडिया भाषार ध्वनि आम आलोचना करवा। स्वर ध्वनि गुड़िक की धरणर ध्वनि कुहा जाए। स्वर ध्वनि गुड़िकु की धरणर ध्वनि कुहा जाए। स्वर ध्वनि गुड़िकु सघस ध्वनि कुहा जाई थाए। स्वर ध्वनि गुड़िकु केउं ध्वनि कुहा जाई थाए। स्वर ध्वनि गुड़िकु सघस ध्वनि कुहा जाई थाए। दुई स्वर ध्वनिर अन्य नाम कौन। दुई स्वर ध्वनिर अन्य नाम कौन। दुई स्वर ध्वनिर अन्य नाम संध्याक्षर। संध्याक्षर संध्याक्षर एटा गोटे न्यू क्वेश्चन। एटा होची कौन दुई स्वर ध्वनिर अन्य नाम कौन संध्याक्षर। संध्याक्षर दुई स्वर ध्वनिर अन्य नाम संध्याक्षर। ओडिया वर्णमाला रे केउं दुईटी ध्वनि दुई स्वर रूपे परिचित ऐ आउ औ। ओडिया वर्णमाला रे केउं दुईटी ध्वनि दुई स्वर रूपे परिचित ऐ औ। ओडिया वर्णमाला रे केउं दुईटी ध्वनि दुई स्वर रूपे परिचित ऐ औ। वर्गीय व्यंजन ध्वनि प्रथम दुईटी ध्वनि को की प्रकार ध्वनि कुहा जाए। वर्गीय व्यंजन ध्वनिर प्रथम दुईटी ध्वनि को की प्रकार ध्वनि कुहा जाए। वर्गीय व्यंजन ध्वनिर प्रथम दुईटी ध्वनि को अघोष ध्वनि कुहा जाए। वर्गीय व्यंजन ध्वनिर प्रथम दुईटी ध्वनि को अघोष ध्वनि कुहा जाए। वर्गीय व्यंजन ध्वनिर तृतीय और चतुर्थ ध्वनि को कौन कुहा जाए बा केउं ध्वनि कुहा जाए। वर्गीय व्यंजन ध्वनिर तृतीय और चतुर्थ ध्वनि दुईटी को सघोष ध्वनि कुहा जाए। वर्गीय व्यंजन ध्वनिर तृतीय और चतुर्थ ध्वनि दुईटी केउं ध्वनि कुहा जाए सघोष ध्वनि कुहा जाए। प्रथम और द्वितीय कौन कहला अघोष ध्वनि आउ तृतीय और चतुर्थ ध्वनि को कौन कहजिबो ना सघोष ध्वनि। वर्गीय व्यंजनर प्रथम और तृतीय ध्वनि केउं धरणर ध्वनि। वर्गीय व्यंजनर प्रथम और तृतीय ध्वनि केउं धरणर ध्वनि अल्प प्राण ध्वनि। केउं धरणर ध्वनि ना अल्प प्राण ध्वनि। वर्गीय व्यंजनर द्वितीय और चतुर्थ ध्वनि केउं धरणर महाप्राण ध्वनि धरणर। स की प्रकार ध्वनि स हेउची वश्य संघर्षी ध्वनि। स की प्रकार ध्वनि स हेउची वश्य संघर्षी ध्वनि। ओष्ठ स्पर्श ध्वनि ओडिया भाषा रे केतोटी रहिछि। ओष्ठ स्पर्श ध्वनि ओडिया भाषा रे 16टी रहिछि। ओष्ठ स्पर्श ध्वनि ओडिया भाषा रे केतोटी रहिछि। ओष्ठ स्पर्श ध्वनि ओडिया भाषा रे 16टी रहिछि। ए डिस्कसन गुड़ाक द्वारा आपण मानकर सब मन रही तेणुक मुझे आलोचना करुच्ची। ओडिया साहित्यर दर्पण पुस्तक आलोचना करुच्ची। ओडिया साहित्यर क ख ग पुस्तक आलोचना करुच्ची। ओडिया साहित्यर ज्ञानकोश ए तीनटा पुस्तक को मिसैकी ही मु आलोचना करुच्ची। आपणकर जोठी डाउट होची सेटा कमेंट माध्यम रे मते जणांतु ताको मु क्लियर करबा को चेष्टा करबी। नेक्स्ट क्वेश्चन ह की प्रकारर ध्वनि अटे। ह की प्रकारर ध्वनि अटे। ह हेउची काकल्य संघर्षी ध्वनि। ह की प्रकारर ध्वनि ह हेउची काकल्य संघर्षी ध्वनि। मुक्त अक्षर शेषरे कौन थाए। मुक्त अक्षर शेषरे स्वर ध्वनि थाए। मुक्त अक्षर शेषरे कौन थाए मुक्त अक्षर शेषरे स्वर ध्वनि थाए। निम्नोक्त मध्यरु केउंटी उष्म वर्ण। तालव्य स हेउची उष्म वर्ण। निम्नोक्त मध्यरु केउंटी उष्म वर्ण कौन कौन ऑप्शन अछि म र ह
ତାଲବେଶ କେଉଁଠି ଉଷ୍ମ ବର୍ଣ୍ଣ? ତାଲବେଶ ହେଉଛି ଉଷ୍ମ ବର୍ଣ୍ଣ। ସମାକ୍ଷର ଲୋପରେ କାହାର ବିଲୋପ ଘଟିଥାଏ? ସମାକ୍ଷର ଲୋପରେ କାହାର ବିଲୋପ ଘଟିଥାଏ? ଅକ୍ଷରର ବିଲୋପ ଘଟିଥାଏ। ସମାକ୍ଷର ଲୋପରେ ଅକ୍ଷରର ବିଲୋପ ଘଟିଥାଏ। ସମାକ୍ଷର ଲୋପରେ କାହାର ବିଲୋପ ଘଟିଥାଏ? ସମାକ୍ଷର ଲୋପରେ ଅକ୍ଷରର ବିଲୋପ ଘଟିଥାଏ। ସ୍ୱରାଘାତ କେତେ ପ୍ରକାରର? ସ୍ୱରାଘାତ ଦୁଇ ପ୍ରକାରର। ସ୍ୱରାଘାତ କେତେ ପ୍ରକାରର? ନା ସ୍ୱରାଘାତ ଦୁଇ ପ୍ରକାରର। ସ୍ୱର ତ୍ରିକୋଣର ପରିକଳ୍ପନା କିଏ କରିଥିଲେ? ସ୍ୱର ତ୍ରିକୋଣର ପରିକଳ୍ପନା କିଏ କରିଥିଲେ? ଡାନିଏଲ ଜୋନ୍ସ। ଡାନିଏଲ ଜୋନ୍ସ ସ୍ୱର ତ୍ରିକୋଣର ପରିକଳ୍ପନା କରିଥିଲେ। ଡାନିଏଲ ଜୋନ୍ସ ସ୍ୱର ତ୍ରିକୋଣର ପରିକଳ୍ପନା କରିଥିଲେ। ସ୍ୱର ତ୍ରିକୋଣର ପରିକଳ୍ପନା କିଏ କରିଥିଲେ? ଡାନିଏଲ ଜୋନ୍ସ ସ୍ୱର ତ୍ରିକୋଣର ପରିକଳ୍ପନା କରିଥିଲେ। OCHIR ର ପୁରା ନାମ କ'ଣ? ଇଣ୍ଟରନ୍ୟାସନାଲ ଫୋନେଟିକ୍ ଆଲଫାବେଟ୍। OCHIR ପୁରା ନାମ କ'ଣ? ଇଣ୍ଟରନ୍ୟାସନାଲ ଫୋନେଟିକ୍ ଆଲଫାବେଟ୍। ଧ୍ୱନି ବିଜ୍ଞାନ ଗ୍ରନ୍ଥର ପ୍ରଣେତା କିଏ? ଧ୍ୱନି ବିଜ୍ଞାନ ଗ୍ରନ୍ଥର ପ୍ରଣେତା ହେଉଛନ୍ତି ଗୋଲକ ବିହାରୀ ଧଳ। ଗୋଲକ ବିହାରୀ ଧଳ କେଉଁ ଗ୍ରନ୍ଥର ପ୍ରଣେତା? ଧ୍ୱନି ବିଜ୍ଞାନ ଗ୍ରନ୍ଥର ପ୍ରଣେତା। ଭାଷା ବିଜ୍ଞାନର ରୂପରେଖ ପୁସ୍ତକର ପ୍ରଣେତା କିଏ? ଭାଷା ବିଜ୍ଞାନର ରୂପରେଖ ପୁସ୍ତକର ପ୍ରଣେତା କିଏ? ଡକ୍ଟର ବାସୁଦେବ ସାହୁ ହେଉଛନ୍ତି ଭାଷା ବିଜ୍ଞାନର ରୂପରେଖ ପୁସ୍ତକର ପ୍ରଣେତା। ଭାଷା ବିଜ୍ଞାନର ରୂପରେଖ ପୁସ୍ତକର ପ୍ରଣେତା ହେଉଛନ୍ତି ଡକ୍ଟର ବାସୁଦେବ ସାହୁ। ଧ୍ୱନି ବିଜ୍ଞାନ ଗ୍ରନ୍ଥର ପୁସ୍ତକର ପ୍ରଣେତା କିଏ? ଗୋଲକ ବିହାରୀ ଧଳ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଗୋଲକ ବିହାରୀ ଧଳଙ୍କ ପୁସ୍ତକ? ଭାଷା ବିଜ୍ଞାନ ଓ ଭାଷା ବିଜ୍ଞାନୀ, ଭାଷା ଶାସ୍ତ୍ର ପରିଚୟ, ଓଡ଼ିଆ ଶବ୍ଦତତ୍ତ୍ୱର ଅଭିଧାନ, ଆଧୁନିକ ଓଡ଼ିଆ ବ୍ୟାକରଣ। କେଉଁଟା? ନା ଭାଷା ଶାସ୍ତ୍ର ପରିଚୟ। ଗୋଲକ ବିହାରୀ ଧଳଙ୍କର ପୁସ୍ତକର ନାମ କ'ଣ? ଭାଷା ଶାସ୍ତ୍ର ପରିଚୟ। ଆଉ ଗୋଟେ କ'ଣ ଲେଖିଥିଲେ? ଧ୍ୱନି ବିଜ୍ଞାନ ଗ୍ରନ୍ଥ ରଚନା ମଧ୍ୟ କରିଥିଲେ। ଅ ଆ ଇ ଉ ଏ ଓ ଆଦିକୁ କି ପ୍ରକାରର ସ୍ୱରଧ୍ୱନି କୁହାଯାଏ? ଅନୁନାସିକ ସ୍ୱରଧ୍ୱନି କୁହାଯାଏ। ଅ ଆ ଇ ଉ ଏ ଓ ଆଦିକୁ କି ପ୍ରକାରର ସ୍ୱରଧ୍ୱନି କୁହାଯାଏ? ଅନୁନାସିକ ସ୍ୱରଧ୍ୱନି କୁହାଯାଇଥାଏ। ଓଡ଼ିଆ ବ୍ୟଞ୍ଜନ ଧ୍ୱନି ମାନଙ୍କୁ ସେମାନଙ୍କର ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ଦୃଷ୍ଟିରୁ କେତେ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି? ଓଡ଼ିଆ ବ୍ୟଞ୍ଜନ ଧ୍ୱନି ମାନଙ୍କୁ ସେମାନଙ୍କ ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ଦୃଷ୍ଟିରୁ କେତେ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି? ଓଡ଼ିଆ ବ୍ୟଞ୍ଜନ ଧ୍ୱନି ମାନଙ୍କୁ ସେମାନଙ୍କ ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ଦୃଷ୍ଟିରୁ 7 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି। ଓଡ଼ିଆ ବ୍ୟଞ୍ଜନ ଧ୍ୱନି ମାନଙ୍କର ଉଚ୍ଚାରଣର ପ୍ରକାର ଦୃଷ୍ଟିରୁ କେତେ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି? ଓଡ଼ିଆ ବ୍ୟଞ୍ଜନ ଧ୍ୱନି ମାନଙ୍କର ଉଚ୍ଚାରଣ ପ୍ରକାର ଦୃଷ୍ଟିରୁ 8 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି। ଣ ମ ର ଳ ଆଦିକୁ କେଉଁ ଧ୍ୱନି ଭାବରେ ଗ୍ରହଣ କରାଯାଇପାରେ? ଏଗୁଡ଼ିକୁ ରଣିତ ଧ୍ୱନି ଭାବରେ ଗ୍ରହଣ କରାଯାଇପାରେ। ରଣିତ ଧ୍ୱନି ଭାବରେ କାହାକୁ ଗ୍ରହଣ କରାଯାଏ? ଠ ଣ ମ ର ଳ ଇତ୍ୟାଦିକୁ ରଣିତ ଧ୍ୱନି ଭାବରେ ଗ୍ରହଣ କରାଯାଇଥାଏ। ସ୍କୁଲ ଇସ୍କୁଲ ଏବଂ ସ୍ପଷ୍ଟ ଅସ୍ପଷ୍ଟ ଏଥିରେ କେଉଁ ସ୍ୱରଧ୍ୱନି ଦ୍ୱୟର ଆଗମ ଫଳରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିଛି? ଇ ଓ ଅର ଆଗମ ଫଳରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିଛି। ସ୍କୁଲ ଇ ସ୍କୁଲ, ଇ ଆଉ ଅ, ସ୍ପଷ୍ଟ ଅସ୍ପଷ୍ଟ ଇତ୍ୟାଦିରେ କ'ଣ ହେଇଛି? ଇ ଆଉ ଅର ସ୍ୱରଧ୍ୱନି ଦ୍ୱୟର ଆଗମ ଫଳରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିଛି। ଅପିନିହିତ ବା ମଧ୍ୟ ଆଗମର ଏକ ଉଦାହରଣ କେଉଁଟି? ଅପିନିହିତ ବା ମଧ୍ୟ ଆଗମର ଏକ ଉଦାହରଣ କେଉଁଟି? ବେଗି ବେଇଗି, ବେଗି
ବେଗି ବେଗିଆ ଏମିତି କୁହନ୍ତିନି, ସେମିତି ଅପିନିହିତ ବା ମଧ୍ୟ ଆଗମର ଏକ ଉଦାହରଣ କ'ଣ ହବ? ବେଗି ବେଗି। ଏଠି କ'ଣ କ'ଣ ଅଛି? ଅବର ଅବରୁ। ଏଠି କ'ଣ ହେଲା? ମଧ୍ୟ ଆଗମ ହଉନି, ଏଠି ଶେଷରେ ହଉଛି। ରିକ୍ସା ରିକ୍ସା, ଏଇଟା କ'ଣ ହେଲା? ଯୁକ୍ତାକ୍ଷର ସଂଯୋଜନ ହେଲା। ସ୍ନେହୀ ଅସ୍ନେହୀ, ଏଇଟା କ'ଣ? ପ୍ରଥମରେ ଆଗମ ହେଲା। ବେଗି ବେଗି, ଏଇଟା କ'ଣ ହେଲା? ମଧ୍ୟ ଆଗମ ହେଇଥିଲା। ତେଣୁକରି ଅପନିହିତ ବା ମଧ୍ୟ ଆଗମର ଏକ ଉଦାହରଣ ହେଉଛି ବେଗି ବେଗି। କେଉଁ ପ୍ରକ୍ରିୟା ଯୋଗୁଁ ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିଛି? ବାଦ୍ୟ ବାଜା। କେଉଁ ପ୍ରକ୍ରିୟା ଯୋଗୁଁ ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିଲା? ଅଳ୍ପପ୍ରାଣୀ ଭବନ, ମହାପ୍ରାଣୀ ଭବନ, ତାଲବୀ ଭବନ, ସ୍ୱର ସଙ୍ଗୀତ। କେଉଁଟା? ତାଲବୀ ଭବନ ଯୋଗୁରୁ ଏଟା ହେଲା କି ପରିବର୍ତ୍ତନ। କ'ଣ କ'ଣ? ବାଦ୍ୟଟା କେଉଁଥିରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲା? ବାଜାରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲା। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, କେଉଁ ପ୍ରକ୍ରିୟା ଯୋଗୁଁ ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିଛି? ବୁଡ଼ିବା, ଡୁବିବା ଏବଂ ବୁଡ଼ିବାର କ'ଣ ହେଇଛି? ଡୁବିବା ହେଇଛି। ରିକ୍ସାର କ'ଣ ହେଇଛି? ରିସ୍କା ହେଇଯାଇଛି। ସେଟା କ'ଣ ହେଲା? ସ୍ୱର ବିପର୍ଯ୍ୟୟ ହେଇଛି ନା ଅକ୍ଷର ବିପର୍ଯ୍ୟୟ ନା ବ୍ୟଞ୍ଜନ ବିପର୍ଯ୍ୟୟ ନା ଶବ୍ଦ ବିପର୍ଯ୍ୟୟ? ଏଠାରେ କ'ଣ ହେଇଛି? ବୁଡ଼ିବା ଡୁବିବା। ବ୍ୟଞ୍ଜନ ବର୍ଣ୍ଣର ଓଲଟା ପାଲଟା ହୋଇଛି, ତେଣୁକରି ଏଠି କ'ଣ ହବ? ବ୍ୟଞ୍ଜନ ବର୍ଣ୍ଣର ବିପର୍ଯ୍ୟୟ ହେଲା। ଏଠି ବ୍ୟଞ୍ଜନ ବର୍ଣ୍ଣରେ ବୁଡ଼ିବାଟା ଓଲଟା ହେଇଗଲା, ଡୁବିବା ହେଇଗଲା। ସେମିତି ରିକ୍ସାଟା ରିସ୍କା ହେଇଗଲା। ତେଣୁକରି ଏଠି କ'ଣ ହେଇଛି? ବ୍ୟଞ୍ଜନ ବିପର୍ଯ୍ୟୟ ହୋଇଛି। ଅକ୍ଷର ତ ଏଠାରେ କୌଣସି ବିପର୍ଯ୍ୟୟ ହୋଇନି, କି ସ୍ୱରରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସେନି, ତେଣୁକରି ସ୍ୱର ବିପର୍ଯ୍ୟୟ ବି ନୁହଁ। ଶବ୍ଦ ବିପର୍ଯ୍ୟୟ ମଧ୍ୟ ହେଇନି, ପୁରା ତ ଅଲଗା ଶବ୍ଦ କିଛି ନୁହଁ, ଏଥିରେ ସାମାନ୍ୟ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିଛି। ତେଣୁକରି ଏଇଟା କ'ଣ ହବ? ବ୍ୟଞ୍ଜନ ବିପର୍ଯ୍ୟୟ ହବ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ଆଉଟଲାଇନ୍ସ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆନ ଫିଲୋଲୋଜି ଗ୍ରନ୍ଥ କାହାର ରଚନା? ଜନ୍ ବିମ୍ସଙ୍କ ରଚନା। ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟରେ ଜନ୍ ବିମ୍ସଙ୍କର ଅବଦାନ ଅତୁଳନୀୟ। ସ୍ୱାଧୀନତା ପୂର୍ବବର୍ତ୍ତୀ ହେଉଥିଲେ ମଧ୍ୟ ସିଏ କ'ଣ କରିଥିଲେ ନା ଓଡ଼ିଆ ଭାଷା ପାଇଁ ଆନ୍ଦୋଳନ ଜାରି କରିଥିଲେ। ଆଉଟଲାଇନ୍ସ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆନ ଫିଲୋଲୋଜି ପୁସ୍ତକ ରଚନା କରିଥିଲେ। ଭାଷା ଆନ୍ଦୋଳନରେ ଫକୀରମୋହନ ସେନାପତିଙ୍କ ସହ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ଏସବୁ ପାଇଁ କିଏ ପ୍ରଣୟନ କରିଥିଲେ? ଜନ୍ ବିମ୍ସ କରିଥିଲେ। ତେଣୁକରି ଜନ୍ ବିମ୍ସଙ୍କ ଗ୍ରନ୍ଥର ନାମ କ'ଣ? ଆଉଟଲାଇନ୍ସ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆନ ଫିଲୋଲୋଜି। ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟରେ ସର୍ବପ୍ରଥମ ଭାଷା ବିଜ୍ଞାନୀ କାହାକୁ କୁହାଯାଏ? ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟରେ ସର୍ବପ୍ରଥମ ଭାଷା ବିଜ୍ଞାନୀ ହେଉଛନ୍ତି ଗୋପୀନାଥ ନନ୍ଦ ଶର୍ମା। ଗୋପୀନାଥ ନନ୍ଦ ଶର୍ମା ହେଉଛନ୍ତି ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟର ସର୍ବପ୍ରଥମ ଭାଷା ବିଜ୍ଞାନୀ ଭାବରେ ପରିଚିତ। ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟର ସର୍ବପ୍ରଥମ ଭାଷା ବିଜ୍ଞାନୀ କାହାକୁ କୁହାଯାଏ? ଗୋପୀନାଥ ନନ୍ଦ ଶର୍ମାଙ୍କୁ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟର ସର୍ବପ୍ରଥମ ଭାଷା ବିଜ୍ଞାନୀ ଭାବରେ ଗ୍ରହଣ କରାଯାଇଥାଏ। ଓଡ଼ିଆ ଭାଷାତତ୍ତ୍ୱ ପୁସ୍ତକ କେତେ ମସିହାରେ ପ୍ରକାଶିତ ହୋଇଥିଲା? ଓଡ଼ିଆ ଭାଷାତତ୍ତ୍ୱ ପୁସ୍ତକ 1927 ମସିହାରେ ପ୍ରକାଶିତ ହୋଇଥିଲା। ଓଡ଼ିଆ ଭାଷାତତ୍ତ୍ୱ ପୁସ୍ତକ 1927 ମସିହାରେ ପ୍ରକାଶିତ ହୋଇଥିଲା। ଓଡ଼ିଆ ଭାଷାତତ୍ତ୍ୱ ପୁସ୍ତକ 1927 ମସିହାରେ ପ୍ରକାଶିତ ହୋଇଥିଲା। ଓଡ଼ିଆ ଭାଷା କେଉଁଦିନ ଶାସ୍ତ୍ରୀୟ ଭାଷାର ମାନ୍ୟତା ପାଇଥିଲା? ଓଡ଼ିଆ ଭାଷା ମାର୍ଚ୍ଚ 11, 2014ରେ ଶାସ୍ତ୍ରୀୟ ମାନ୍ୟତା ଲାଭ କରିଥିଲା। ଭାରତବର୍ଷରେ କେଉଁ ଭାଷାକୁ ପ୍ରଥମେ ଶାସ୍ତ୍ରୀୟ ଭାଷାର ମର୍ଯ୍ୟାଦା ଦିଆଯାଇଥିଲା? ଭାରତବର୍ଷରେ ତାମିଲ ଭାଷାକୁ ପ୍ରଥମେ ଶାସ୍ତ୍ରୀୟ ଭାଷାର ମର୍ଯ୍ୟାଦା ଦିଆଯାଇଥିଲା। ଭାରତବର୍ଷରେ ତାମିଲ ଭାଷାକୁ ପ୍ରଥମେ ଶାସ୍ତ୍ରୀୟ ଭାଷାର ମର୍ଯ୍ୟାଦା ଦିଆଯାଇଥିଲା। ଭାରତବର୍ଷରେ ସମୁଦାୟ କେତୋଟି ଭାଷାକୁ ଶାସ୍ତ୍ରୀୟ ମାନ୍ୟତା ଦିଆଯାଇଛି? 6ଟି ଭାଷାକୁ ମାନ୍ୟତା ମିଳିଛି। ଭାରତବର୍ଷରେ ସମୁଦାୟ 6ଟି ଭାଷାକୁ ଶାସ୍ତ୍ରୀୟ ଭାଷାର ମାନ୍ୟତା ମିଳିଛି। ଏବେ ଆମେ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟର ଜ୍ଞାନକୋଷ ପୁସ୍ତକରୁ ବ୍ୟାକରଣ, ଅଳଙ୍କାର, ଛନ୍ଦ ବିଷୟରେ ଜାଣିବା। କିନ୍ତୁ ଆମର ଲିପି ହେଉଛି ଆଜିର ମୁଖ୍ୟ ବିଷୟବସ୍ତୁ, ତେଣୁକରି ଆଜି ଲିପି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମର ଯେତିକି ହେବ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ବ୍ୟାକରଣ ଅନୁଯାୟୀ କେଉଁ ପୁସ୍ତକରୁ? ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟର ଜ୍ଞାନକୋଷ ପୁସ୍ତକରୁ। ଏଇ ଜ୍ଞାନକୋଷ ପୁସ୍ତକଟିର ସଂକଳକ ମାନେ କିଏ କିଏ? ଅଧ୍ୟାପକ ତାପସ କୁମାର ଜେନା, ଅଧ୍ୟାପିକା ବବିତା ମହାପାତ୍ର, ଅଧ୍ୟାପିକା ଝରଣା ସାହୁ, ଅଧ୍ୟାପିକା ପ୍ରିୟଦର୍ଶିନୀ ପଲେଇ। ଏମାନେ ହେଉଛନ୍ତି ଏହି ପୁସ୍ତକର ସଂକଳକ।
तेणुकरी एथरू आलोचना करवा। प्रथम प्रश्न, ओडिया भाषा रे व्यवहृत वर्ण संख्या केते? आगु मध्य आलोचना होईची, ताले आंसर कौन हबो? 49। ओडिया भाषा रे व्यवहृत ध्वनि संख्या केते? 40 बा 41। केते केते जगह 40 दउची, केते केते जगह 41 दउची। ओडिया वर्णमाला को केते भाग रे विभक्त करा जाईची? स्वर वर्ण, व्यंजन वर्ण और जौबाह वर्ण। केते भाग? 3 भाग रे विभक्त करा जाईची। कोन कोन? स्वर वर्ण, व्यंजन वर्ण और जौबाह वर्ण। स्वर वर्ण संख्या केते? 11। व्यंजन वर्ण संख्या केते? 35। ओडिया वर्णमाला रे व्यवहृत खंड ध्वनिग्राम संख्या केते? 39। ओडिया वर्णमाला रे व्यवहृत खंडेतर ध्वनि संख्या केते? 2टी। कोन कोन? अनुस्वार, चंद्रबिंदु। विसर्ग को केउ व्यंजन वर्णर अनुरूप भाव रे ग्रहण करा जाई थाए? ह वर्णर अनुरूप भाव रे विसर्ग को ग्रहण करा जाई थाए। ओडिया भाषा रे व्यवहृत शुद्ध स्वर ध्वनि रा संख्या केते? ओडिया भाषा रे व्यवहृत शुद्ध स्वर ध्वनि संख्या केते? 6। कौन कौन? अ, आ, हर्षई, हर्षौ, ए आउ ओ। एगुड़ी को आम पूर्व मध्य आलोचना कर सारी। तापर आसला ओडिया भाषा रे उच्चारित स्वर ध्वनि रा संख्या केते? 8। अ, आ, हर्षई, हर्षौ, ए, ओ, औ आउ ओई। कौन कौन? ओडिया भाषा रे उच्चारित स्वर ध्वनि संख्या केते? 8। अ, आ, हर्षई, हर्षौ, ए, ओ, ओई, औ। ओडिया भाषा रे व्यवहृत यौगिक स्वर ध्वनि संख्या केते? ओई आउ औ 2टी। कौन कौन? ओई आउ औ। नेक्स्ट क्वेश्चन, जिह्वार विभाग दृष्टि ओडिया स्वर ध्वनि को केते भाग रे विभक्त करा जायछि ओ कौन कौन? जिह्वार विभाग दृष्टि ओडिया स्वर ध्वनि को 3 भाग रे विभक्त करा जायछि। कौन कौन? अग्र, पश्चात और केंद्रीय। जिह्वार विभाग दृष्टि हर्षई, ए वर्णद्वय केउ श्रेणी अटंती? जिह्वार विभाग दृष्टि हर्षई आउ ए अग्र श्रेणी अटंती। अ, हर्षौ, ओ वर्ण त्रय जिह्वार विभाग दृष्टि केउ श्रेणी अटंती? पश्चात श्रेणी अटंती। आ अक्षरटी केउ श्रेणी अटे? आ अक्षरटी केंद्रीय श्रेणी अटे। आ अक्षरटी केउ श्रेणी अटे? आ अक्षरटी केंद्रीय श्रेणी अटे। जिह्वार उच्चता दृष्टि स्वर वर्ण को केते भाग रे विभक्त करा जायछि? जिह्वार उच्चता दृष्टि स्वर वर्ण को 4 भाग रे विभक्त करा जायछि। संवृत, अर्ध संवृत, विवृत और अर्ध विवृत। जिह्वार उच्चता दृष्टि स्वर वर्ण को 4 भाग रे विभक्त करा जायछि। संवृत, अर्ध संवृत, विवृत, अर्ध विवृत। जिह्वार उच्चता दृष्टि अ एवं आ केउ श्रेणी अटंती? अर्ध विवृत और विवृत श्रेणी। केउ स्वर ध्वनि को संवृत स्वर ध्वनि कहा जाई थाए? ई और हर्षौ को संवृत स्वर ध्वनि कहा जाई थाए। अर्ध संवृत ध्वनि भाव रे काहा को ग्रहण करा जाए? अर्ध संवृत ध्वनि भाव रे ए और ओ को ग्रहण करा जाए। ओष्टर अवस्थित दृष्टि मौलिक स्वर ध्वनि को केते भाग रे विभक्त करा जायछि? ओष्टर अवस्थित दृष्टि मौलिक स्वर ध्वनि को 2 भाग रे विभक्त करा जायछि। ओष्टर अवस्थित दृष्टि अ, हर्षौ ओ कु केउ ध्वनि कुहा जाए? गोलाकृति ध्वनि कुहा जाए। ओष्टर अवस्थित दृष्टि अ, उ, ओ को केउ ध्वनि कुहा जाए? गोलाकृति ध्वनि कुहा जाए। अगोलाकृत ध्वनि भाव रे केउ वर्ण को ग्रहण करा जाए? आ, हर्षई आउ ए को अगोलाकृत ध्वनि भाव रे ग्रहण करा जाए। अगोलाकृत ध्वनि भाव रे काहा को ग्रहण करा जाए? आ, हर्षई आउ ए को अगोलाकृत ध्वनि भाव रे ग्रहण करा जाए। वर्ग भित्ति रे व्यंजन वर्ण को केते भाग रे विभक्त करा जायछि? वर्ग भित्ति रे व्यंजन वर्ण को 2 भाग रे विभक्त करा जायछि। कौन कौन? वर्गीय व्यंजन, अवर्गीय व्यंजन। वर्गीय व्यंजन संख्या केते? 25। अवर्गीय व्यंजन संख्या केते? 13। नेक्स्ट क्वेश्चन, वर्गीय व्यंजन केते प्रकार? वर्गीय व्यंजन 5 प्रकार। कौन कौन? क, च, ट, त, प।
प्राणतत्व दृष्टि वर्गीय व्यंजन को केते भागरे विभक्त कराଯାଇଛି। प्राणतत्व दृष्टि वर्गीय व्यंजन को दुई भागरे विभक्त कराଯାଇଛି। अल्प प्राण व्यंजन, महाप्राण व्यंजन। प्रत्येक वर्गर प्रथम और तृतीय वर्ण को प्राणतत्व दृष्टि कौन कह जाए? अल्प प्राण ध्वनि कह जाए। प्रत्येक वर्गर प्रथम और तृतीय वर्ण को प्राणतत्व दृष्टि अल्प प्राण ध्वनि कह जाए। प्रत्येक वर्गर प्रथम तृतीय वर्ण को प्राणतत्व दृष्टि अल्प प्राण ध्वनि कह जाए। प्रत्येक वर्गर द्वितीय और चतुर्थ वर्ण को प्राणतत्व दृष्टि कौन कह जाए? प्राण महाप्राण ध्वनि कह जाए। प्रत्येक वर्गर द्वितीय और चतुर्थ वर्ण को प्राणत्व दृष्टि महाप्राण ध्वनि कह जाए। घोषत्व दृष्टि वर्गीय व्यंजन को केते भागरे विभक्त कराଯାଇଛି? घोषत्व दृष्टि वर्गीय व्यंजन को दुई भागरे विभक्त कराଯାଇଛି। अघोष व्यंजन और सघोष व्यंजन। घोषत्व दृष्टि वर्गीय व्यंजन को दुई भागरे विभक्त कराଯାଇଛି। अघोष व्यंजन और सघोष व्यंजन। वर्गर प्रथम और तृतीय वर्ण को घोषत्व अनुजाई केउ व्यंजन ध्वनि कह जाए? अघोष ध्वनि कह जाए। वर्गर प्रथम और द्वितीय वर्ण को घोषत्व अनुजाई केउ व्यंजन ध्वनि कह जाए? अघोष ध्वनि कह जाए। प्रति वर्गर पंचम व्यंजन को केउ ध्वनि कह जाए? प्रति वर्गर पंचम व्यंजन को अनुनासिक ध्वनि कह जाए। कौन कौन? उ, नि, ण, न, म। प्रत्येक वर्गर पंचम व्यंजन को अनुनासिक ध्वनि कह जाए। सेगुड़िक कौन कौन? उ, नि, ण, न, म। वर्गर अंतर्गत व्यंजनर तृतीय और चतुर्थ व्यंजन ध्वनि को कौन कह जाए? सघोष ध्वनि कह जाए। वर्ग अंतर्गत व्यंजनर तृतीय और चतुर्थ व्यंजन ध्वनि को कौन कह जाए? सघोष ध्वनि कह जाए। उच्चारण, स्थान और प्रकृति दृष्टि निम्न रे व्यंजन वर्ण गुड़िकर सारणी दियागला। कौन कौन? ओष्ठ्य, दंत्य, वश्य, मूर्धन्य, तालव्य, कंठ, काकल्य। एपटे लाइन रे कौन रहिला? स्पर्श, स्पर्श संघर्षी, नासिक्य संघर्षी, पार्श्विक, लोडित, प्रवाह। कौन कौन? स्पर्श, स्पर्श ओष्ठ, स्पर्श दंत्य, स्पर्श वश्य, स्पर्श मूर्धन्य, स्पर्श तालव्य, स्पर्श कंठ, स्पर्श काकल्य। कौन कौन? उच्चारण दृष्टि कौन कौन रहिला आमे आलोचना करिया। स्पर्श संगे स्पर्श संघर्षी, नासिक्य संघर्षी, पार्श्विक, लोडित, प्रवाह। कौन कौन रहिला आलोचना करिया। ओष्ठ ध्वनि रे कौन कौन रहिबो? प, फ, ब, भ, म आउ व। ओष्ठ ध्वनि रे कौन कौन रहिबो? ओष्ठ रे उच्चारण हेउथिबारु ताको कौन कौन रहिबो? प, फ, ब, भ, म आउ व। ओष्ठ ध्वनि कौन कौन? प, फ, ब, भ, म, व। दंत्य ध्वनि त, थ, द आउ ध। न मध्य जाउची किंतु नटा अनुनासिक वर्ण रे जाउची। वश्य ध्वनि कौन कौन? न, स, ल, र। वश्य ध्वनि रे कौन जीव? न, स, ल, र। मूर्धन्य ध्वनि ट, ठ, ड, ढ, ण, ळ। तालव्य ध्वनि च, छ, ज, झ, य। कंठ ध्वनि क, ख, ग, घ, ङ। काकल्य ध्वनि ह। स्पर्श व्यंजन रे कौन कौन जीव? प, फ, ब, भ, त, थ, द, ध, ट, ठ, ड, ढ, क, ख, ग, घ। एगुड़ी कौन कौन जीव? स्पर्श रे जीव। 16टी वर्ण स्पर्शीय व्यंजन वर्ण रे जीव। स्पर्श संघर्ष रे केतोटी जीव? स्पर्श संघर्ष रे 4टी जीव। कौन कौन? च, छ, ज, झ। स्पर्श संघर्ष रे कौन कौन जीव? च, छ, ज, झ। नासिक्य वर्ण रे कौन जीव? म, न, ण, उ। 4टी कौन कौन? म, न, ण, उ। आ गोटे मध्य जीव निय, जेहेतु सेटा युक्ताक्षर रे जाउची तेणु करी सेटा एथिरे आलोचना करा जाई नाही। नासिक्य रे कौन कौन जीव? म, न, ण आउ उ। संघर्ष रे कौन जीव? दंत्य स, ह। संघर्ष रे कौन जीव? दंत्य स आउ ह। पार्श्विक ध्वनि रे कौन जीव? ल, ळ। पार्श्विक ध्वनि रे जीव ल, आउ ळ। लोडित रे जीव र। प्रवाह रे जीव व आउ य। जेहेतु एटा डायग्राम तेणु करी इमेज अनुसार आपण माने
आलोचना करिछि एहाकु देखिनेबे। अभिन्न अन्य 10टी स्वरवर्णर सांकेतिक रूप को कौन कुआ जाए? अभिन्न अन्य 10टी स्वरवर्णर सांकेतिक रूप को मात्रा कुआ जाए। अभिन्न अन्य 10टी स्वरवर्णर सांकेतिक रूप को मात्रा कुआ जाए। तेबे आजिर डायग्राम पई एतिकी एहा परे आमे मात्रा एवं ओडिया शब्द भंडार उपरे आलोचना करिबा।